ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना ले ना, ले ना, एक घांव लिप टू लिप किस दे ना वो। बरस वरस करके नइ आ रहस तैं ह। मोला खी कसन ले भिड़ासी लागथे। अरे पूरा एकदम मस्त साफ करके आए हंव दांत ला, देख ये दे, कोयला मा लगा के आए हंव, पूरा कोयला मा। मोला त अइसे लागत हे कोयला ल तैं अपन मुंह कान मा रगड़ डारे हस। भाई के ज्यादा भाव मत खाना आता है। मैं तोर बर गिफ्ट लेके आए हंव, तेला फेर नइ दिहां। हैं, का कहे, मोर बर गिफ्ट लाए हस? हाँ हो, लाए हंव तोर बर गिफ्ट। त बता ना मोर राजा, मोर गिफ्ट कहाँ हे तेला? पहली तैं मोला चुम्मा तो दे, तेकर बाद दिहां तोला गिफ्ट। हाँ ले चल ठीक हे, देत हंव, ले आँखी ल मुंद त। हाँ, हाँ, ठीक हे। दादा। पकड़ा गे नाग अउ नागिन। आओ, अबे मन काले नाग मइला निकाल के रहना हे। अब तुमन कोन आ? अबे ये शमशान घाट के मुर्दो। आदमी मन के रूप ला धर के तुमन हमन ला चुतिया समझे हा? बाबू रे, हमन अच्छा तरीका से जानत हन कि तुमन इच्छाधारी नाग अउ नागिन आ। का कहा, नाग अउ नागिन? हाँ हो, अब तुमन के बलि देबो हमन हा। अगा मुनि, मैं पागल तांत्रिक के संग में तहूं पगला गे हवस का? मोला चिन्हत नइ हस, मैं दाल वाला तेला। हर हफ्ता तुमन मोर जगह 5 किलो दाल बिसाथा। अउ तुमन ला मैं स्पेशल डिस्काउंट में घलो देथंव। अउ तोर डौकी हा मोरे उरिद दाल के रखिया बरी बना हे। अउ तैं हा हमी मन ला नाग अउ नागिन के पकड़ ले हवस। नाग महाराज, शांत रहा तुहा। ओती ले सांप के रूप धारण करके आके एक दाल वाला के रूप में बैठ के चुम्मा चाटी करत हवा, त हमन ला नइ चिन्ही कहत हा का? अरे मुनि, मोला लागत हे पूरा पागल हो गे हवस। नाग महाराज, ज्यादा टेटा मत करा, नी तो नेवला ला घुसेर दिहां तुम्हार पिंजरा मा। साला मुनीम, सीट साट छोड़ दे हमन ला। 1 किलो दाल उधारी कानी दे आता है, असने करबे मोर संग। साला कंजूस जी छुट्टा। दादा, बेबी, अब हमन कैसे करबो? अरे बेबी, तू शांत रह ना यार, तुम्हारे मम्मी पापा सब जानते हैं और मैं अपने भाई लोग को कॉल कर रहा हूँ। हाँ, हाँ, का नता रे, कोन ला बलाथस, चल देखबो आज हमू मन। अबे गटेरवा, तू पहले यहाँ से जा। अरे आज तो तुमन के बलि देबो हमन हा, अउ नाग बलि ला हासिल करिच के रबो। दादा, बेबी, देख तो कैसे गोठियाथे मन हा, हमन ला मार देबो कहत हे, बलि देबो कहत हे। अबे साला तांत्रिक, तोर बाबू के चड्डी, छोड़ दे हमन ला चुपचाप, नी तो मोर दोस्त मन ला फोन करके बुलाहां। आओ, जे मन ला बलाबे ते मन ला बला ले। आज तो तैं जिंदा बच के नी जास, वैसे भी तैं सांपेच मन ला बलाबे। निपट लेबो आज हमू मन जतका सांप मन ला। हमू मन का एक से एक जड़ी बूटी अउ तंत्र मंत्र के विद्या शक्ति हे, कोई सांप भी हमन के कुछ नी बिगाड़ सके। अरे कई बार ले तुमन हमन ला चकमा दे के भागे हा, लेकिन ये पाती हाथ आए हा। बिना बलि दे तुमन ला छोड़ना नी हे। चल बे अच्छू, साले दिन भर देवदास सही उदास बैठे हवस, आज नी तो कल मिल लेबे गा। वाह ला अच्छू भैया, ऐसे उदास मत बैठती रे बाबा। ओ भैया, तुम ऐसे उदास बैठी है तो मेरे को अच्छा नहीं लग रही है। अगा हबीबी, तैं का जानबे गा? प्यार काला कथे तेला तैं का जानबे? अरेंज मैरिज करने वाला डोकरा ढाकरा तैं। हमन सही जवान आदमी मन के प्यार के बारे में काय समझबे तैं, हाँ? अरे अच्छू मेरे भाई, अपन को तो ऐसा लगता है तेरी फंटी तेरे को प्यार नहीं करता रे भाई। ये पाती जाने त गोठिया दे संजू बाबा। एकर गर्लफ्रेंड सफा चरकट हे, चरकट, फॉरवर्ड पूरा। मैं ह बिना देखे आदमी के पूरा जनम कुंडली बता देथंव। चुप साला काका करिया, इतना मारिया हाथ दर में फेर। तोरे गर्लफ्रेंड से सब झन के गर्लफ्रेंड जान डारथस कर बोंगी। हे दादा, देखेस मोर गर्लफ्रेंड ला? बाबू रे, मोर ले ज्यादा गोरिया हे 8-9 गुना। नहीं देखेस मोर गर्लफ्रेंड ला त काय जानबे रे? त साला करिया, तैं मोर गर्लफ्रेंड ला देखे हस? देखे नहीं त का हो गे? ओकर आवाज ला सफा सुन डारेन बाबू रे, सफा। सफा चरकट टूरी मन से गोठियाथे तोर गर्लफ्रेंड हा। ओ दिन स्पीकर खोल के बात करत रहे ना, त हमन सब ला सुन डारे हन। वो तो कई कई झन टूरा मन ला चलात होही कस लागथे मोला। चुप बे साला करिया, जले मऊ नमक छींचे आए हवस तैं हा ए जगह। आलतू फालतू बात मत कर तैं हा ए जगह। बाबू रे, मैं कोई आलतू फालतू बात नहीं करत हंव। अगर अच्छू के गर्लफ्रेंड हा ओला सही में प्यार करतिस ना, त अच्छू हा मिलिहा कहिस ना, त हव कतिस। मोला तो ऐसे लागथे एकर गर्लफ्रेंड हा वो अन्य कोनो टूरा करा मिले गे होही, तेकरे बर एला मना कर दिस। चुप साला करिया, अब एक शब्द अउ फालतू मत बोल मोर गर्लफ्रेंड के बारे में, नहीं तो अत्ती मारिहा तोला। एकरे बर कथे गा देख ताक के टूरी पटा, बाद में पछतावा मत होए। मोर मान ला कथे गर्लफ्रेंड। अभी बताहा ना, ओकर बर कपड़ा लेहा कते त संझा मिले बला लिही। वैसे भी मोर गर्लफ्रेंड के आज घर के मन हे ना, सबके सब गाँव जही। त आज मोला रथिया मिले बर बलाए हे, ओकर बर कपड़ा वाले के जहाँ। वाला करिया काका, इसका मतलब आज तुम तो खवा कूदने जाएगी। अरे बाप, इसी को बोलते हैं रे करिया भाई, सच्चा प्रेम, बोले तो ट्रू लव। हाँ यार, दाल वाला का होगे बता। हाँ भाई, बाबू देख ना, कोन तांत्रिक के संग में मुनि में मिल के हमन ला पकड़ ले हे। मोर गर्लफ्रेंड ह मोला पिंजरा में भर के राखे हे अउ हमन ला बलि देबो कहत हे। जल्दी जंगल के गुफा में आओ भाई, अउ हमन ला बचावा। अरे बच्चू भैया, जावा जावा जंगल के गुफा में जल्दी। कैसे, का होगे बारूद? ओ दाल वाला ह ना अपन माँ ला मिले गइस हे, त कोन तांत्रिक अउ मुनि मन ह मिल के ओला पकड़े हे अउ ओमन के बलि देबो कहत हे। ए साला मुनि मन पागल हो गे हे का? दादा, चला चला जल्दी बचाबो मन ला। आज साला मुनीम के पुर गे, सब कोई के काम मन बिजोगहा बनात रथे। ओम बगे मगे बगे बगे दगे रे ओम बट स्वाहा। जय माँ काली। अगर छोड़ देवा ना गा, हमन नाग अउ नागिन नो हन। ये ते बीच जंगल में गर्लफ्रेंड ला मिले आ रहे, चुमे वाबा मिली कहिके। अउ तुमन साला हो हमन ला बलि देहे बर ताके हवा। कति करा ले हमन तुमन ला नाग अउ नागिन कस दिखत हवन। अगर छोड़वा दे ना गा मुनीम। आई गा, तुमन ला तो सही में बलि दे दिया कस लागत हे। हमन ला वो नाग माई चाहिए। ओ नाग माई ला पाके मैं दुनिया के सबसे अमीर आदमी बन जहाँ। अउ मैं अमर हो जहाँ, अमर। मैं तलवार ला लेके आथँव, एमन के बलि देहे बर अब। दादा। जय काली माता, हमन के बलि ला स्वीकार करबे। एहन ले रे। मारा साला मन ला, सबके सब ला। एहन ले साला। ले मोर दाल वाला भाई ला तलवार मार दे रे। कर ले रे, कर ले। साला हो हमर संगी मन के बलि ला तुमन रे। मार, मार, तू मार साला मन ला। अरे दाल वाला भैया के टेंशन मत ले, आज ये मन ला पूरा सब आओ, छोड़ा बेटा, छोड़ा रे, हमन से गलती हो गे। हमन ला लगा कि मन नाग अउ नागिन ए। साला नाग अउ नागिन के घर का अपने बलि ला तुमन। दादा, चलो, भागिए करा ले। अमर होए के चक्कर में ही भागा जाबो कस लागत हे। तांत्रिक बाबा, चली भागिए करा ले। भाग गे साला मन। फुल मार परिस ना बच्चू भैया, तेकर ले हमन के मार ला कोनो सकही। अरे यार बच्चू भाई, धन्यवाद यार तुमन ला, सब कोई ला। चला, चला, जल्दी खोला हमन ला। हाँ, हाँ यार, दाल वाला, तैं टेंशन मत ले। बे बच्चू काका, जावा खोला ओमन ला, बिचारा मन ला। हाँ, हाँ, ठीक है। अरे, अरे, दाल वाली भौजी, तुहर मुंह ला तो दिखावा। तुहा कैसे दिखथा तेला हमन आज तक होगे देखे नियन। एक बार अपन खूबसूरती ला बतावा। अरे बारूद भाई, देख ना यार, काबर नहीं देखा, सब कोई देखा, लेकिन मोर घर मा कोई ला मत बताहा। Come on baby, meet my friend Acchu Bachchu and the करिया काका। ए ले वो मिला यार तुहर भौजी ला। दादा, बेबी, तैं ए करा। तैं दाल वाला करा काय करत हस? हाँ? तैं तो मोला धोखा दे देस कस लागत हे। ये, तोरो मारी छड़े कारे करिया। साले मोर गर्लफ्रेंड तो एकदम गरवा, गरवा कहत रहे रे। अउ एती देखत हन त तो गरवा तो आने भैंसा का चारा चरे आए हवे। अबे बच्चू, महू पूरा बर्बाद हो गे रे। मोरो गर्लफ्रेंड इच टूरी हरे। का कहे, तोरो गर्लफ्रेंड इच हरे? दादा, तुहू मन के गर्लफ्रेंड हे का बे, टूरी हा? हाँ हो, एकरे बाद साले टूरी हा मोला मिले नहीं आवा कहत रहिसे। अउ ये तो एती पूरा दार वाला संग प्लान जमाए हे। दादा, मैं तो पूरा बर्बाद हो गे, मोला आधा रात के बला रिसे हा। एकर ऊपर खर्चा करे बर कई कई झन करा कर्जा ले डारे हे, टूरी अइसने धोखा दिही हमन ला। हाँ, हाँ, अइसना टूरी तो भद्दा मारा रे। मारा साले टूरी सबके सब। ए ले रे। ये ले चट ले। आ, अइसने मारिया मत मारा ना रे। ए ले रे, चटा चट, चटा चट। धोखा देबे रे टूरी तैं हा। ए ले रे। देखे रोगहा मन के नाम म केस करिहा, मारत हे मोला। हाँ, कर देबे, ये ले आऊ। ए ले तक चट ले गाल ला।